के दा। भूमिका के समझी वीर रस के भाव तनी से गुरुजी उठा के दा। तले कुल का उद्धार है। तनी से समझी कहानी कैसन बा कामा से बा। एक लाइन तरस लगल सॉरी गजल के नमूना बा हमरे उस्ताद हमरे गुरुजी के गुरुजी स्वर्गीय रामदेव उस्ताद वीर रस के कहे जाने वाले सम्राट स्वर्गीय रामदेव गुरुजी अपने कहानी के आलम में जब गजल के गा देन तो लगे हाँ केहू वीर रस के बिरहा गावता कैसन गुरुजी। आई गुरुजी भाव में लिखत हुवन कैसे और सपनम में छुपा सोला अंगारी बना संग्राम की वेदी पर संसार जला डाला, सपनम में छुपा 16 अंगार बना डाला।
ए भैया कहानी कहाँ से चालू बा ई देखा फिर इस बिरहा के एकदम जाला ये हम मजबूती बिरहा में जौहरी लगल गुरुजी जौहरी दो किस्म के बोलल जाला स्वर्गीय रामदेव उस्ताद स्वर्गीय बुल्लू गुरुजी के जब बुल्लू गुरुजी रामदेव गुरुजी में बिरहा होना तब बुल्लू गुरुजी जब खड़ा हुआ गावे ए रामदेव बड़ा फनफनात रहला ना देखा छुआवत देखा धीरे से छुआऊ बाबा भाई बहुत तेजी वो कैसे गावे भैया अंदाज उन कर रहा है कहलो रिक समरूदों भूई गहल बंस में आला चल में थे गौरा यंदर खैलन के बुल्लू गुरुजी के अंदाज है अब स्वर्गीय रामदेव उस्ताद जब खड़ा हूँ तो कहा ए बुल्लू हई हमारा आज तो का उल्लू बना के नाम भेजे तो हमारो नाम रामदेव वो कैसे ले भैया आवा तनी से पूरा सही हो ऐसे ना होई तब कैसे होई तनी पीर भाव में आवा वाह ऐसा लगा था कि गोबर फेंका जात हो ये अहिरे के पगड़ी है अगर एक बार बन्हा जाई ना जोन जरिया के काटेला तब हेरा जाई जाना तू आप लोग क्या ये हवन मंगल प्रजापति अबे ना जान भूला उर्फ गड़कटा अब तनी साहब गुरुजी स्वर्गीय रामदेव उस्ताद गमन कर अंदाज कैसे रहे अब सही लोग कहाँ जात रहलन बा ई लोग लावा परछा जात रहना है के कर बा ये जातना सुरेश के परस आवा तनी सब बिरहा के समझा तनी सब बिरहा के समझा कहानी बा कैसन अपने ही खानदान से यदकुल से माई खोइलन के 2 गो लड़का जन्मलन नाम का रहे लोरिक और समरू बचपना बा बाबूजी बचपना से ही बड़ा तेज तर्राक रहलन बगीचा में कुश्ती लड़त चल गईलन और जतना पीरा में सब कर धूल चटा के भेजे गांव के सगरों लड़का खिसिया गलन कि बाप रे बाप हई दोनों भाई के कोनो काट नहीं बा अच्छा तो हर इंसान के ठे कमजोर नस होला लोरिक समरू के कमजोर नसिया पकड़लन आ गांव का लड़का जाके ताना मरलन तनवा मरलन का भैया कहलन कि ए लोरिक समरू अरे बड़का पीर हुआ तो जाके अपने पूर्वजन के पिंडा पानी पतिया बाबू करे जवाब में लगल वो एक अहिरे के बेटवा बात बर्दाश्त नहीं भइल जब बतिया बर्दाश्त ना भइले बाबू तो लोरिक समरू बिना जवाब देले चंघिया निगोटा यापन कधवा पे धइलन घर की तरफ चलन हूँ कैसे गुरुजी बिरहा में एक लाइन तरस लग शुभम यादव के मित्र कलाकार भैया की तरफ से 51 रुपया के आशीर्वाद बहुत बहुत प्रणाम हो गीत बा गुरुजी कैसे
लगली। कैसे गावे भैया? अरे हमारे पाई से पूरा जो हीरो जरा दा अरे झूलाई दौड़ली हमारे पाई से लोरिक समरू गईलन कहलन कि ए माई आज तोरा से निवेदन बना दाना करब न पानी कहलिन काहे लोरिक समरू कहलन कि माई पतिया में एक ठे करेजवा में एक ठे बात लगल बा कवन बात है कि आज गांव के कुछ लड़का ताना मरलन कि तोहार पूर्वज पिंडा पानी ना कैले हुआ पिंडा पानी ना पहले हुवन ए माई ई बताओ कि हमार पूर्वज पिंडा पानी पौलन कि ना पौलन माई खोइलन बतावत है कि तोहार पूर्वज पिंडा पानी काहे बताउलिन कैसे भैया? माई अपने लाल के समझावत है कैसे गुरुजी? अरे दीपचंद राजा पंडा पुजारी क्या दरबार समाई अरे काटनी ही गारदन बुत लेकिन सुनिया कहानी के लोरिक समरू आज माई से पूछलन त माई बतावत बा कि ए बेटा अपने राज्य के जवन राजा बा जेकर नाम दीपचंद्र है दीपचंद्र राजा ऐलान कैले बा केहू भी अपने घर के पूर्वजन के पिंडा पानी ना करे जे गलती से घाट पे चल गई तो ओकर गर्दन कट गई। ए भैया ये से केहू के घर के केहू के पूर्वज के पिंडा पानी ना भई माई जब बतिया बतौलस तब बाबू करे जवाब में आग लग गई। दोनों भाई खिसिया के एक काम कैलन का गुरुजी बिरहा में टेरी के लाइन बा अरे रामपुर खन के पिंडा पानी के रोकी अरे रामपुर खन के पिंडा पानी के रोकी तेगा चमचमाता लोरी का है तेगा चमचमाता लोरी का है सानी पुरखन के पिंडा पानी के रोकी माई के बतिया मनलन और चलत हुवन दोनों भाई तब माई रोकत बा लोरी समरू कहलन कि मुझको न कायर बनाओ तू माता अरे मुझको न कायर बनाओ तू माता पता बेवफा का बताओ तू माता कसम तेरी गौरा का पानी पीऊं जो अरे कसम तेरी गौरा का पानी पीऊं जो तनिक देर जब तू लगाओ न माता कलन माई अब रुके वाला हम अपन आशीर्वाद दे दा और हमनी चलत बानी त ए बाबू माई के करेजा त माई के होला आज माई करेजवा छ धार करके रोवत बा बेटा मत जा अगर तू चल जाइबा त कुछ हो जाई हमार बुराई खराब हो जाई त लोरी समरू कोलन की माई हम त रुकब नहीं एक त हीरा के लइका और दूसर पीर पहलवान
लइका ताना मरले हुए अगर तू चाहत बानू कि तुहार बेटा मौगा बन जाए तो ई हमरे बस के बात नहीं बा। दोनों भाई चलन गुरुजी कैसे पापट के लाइन है। मात्र विराम और 5 मिनट रह गइल बा। आई अरे गंगा घाट पे देवई पिंड दनवा अपने पुरखन के, गंगा घाट पे देवई पिंड दनवा अपने पुरखन के, लोरी के समरू मैं दनवा अपने पुरखन के, पानी करे खातिर राजा दीपचंद के सेना आइल बा। ए भैया जब राजा दीपचंद के सेना आइल तई लोरिक समरू दोनों भाई तलवरिया में धरिया लगा के सेना के काट के बिछा देलन। राजा के खबर लगल बा, राजा आइल हुवन, देखत हुवन तो दू लइका सेना के धराशाही कैले हुवन। राजा के खुनवा खौल गईल, अब खिसिया के मैदानवा में कुदलन। जब मैदान में कुदलन तो ए भैया 12 से 14 साल के लड़का तलवारी में धार लगौलन राजा के घेरा में। जब घेरा में बदलन तो एक पेड़वा में ले जाके कस देलन। कहलन चाहिए तो तुहार गर्दनवा उड़ा दे, लेकिन ना ऐसे नहीं, तोरे अखिया के सामनवा अपने पूर्वजन के पिंडा पानी करत तब तुहार बलि चढ़ाई। कैसे भैया? खड़ी में कहना बा।